राम राम सा। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे इण प्रोग्राम में घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया बूढ़ियों कनूं सुणियोड़ी बात सुणावां। आज री अपणी बात है साच को आंच नहीं, यानी साच बरोबर तप नहीं, झूठ बरोबर पाप। जिनके हृदय साच है, उनके हृदय प्रभु आप। हास रे बरोबर कोई तप नहीं और झूठ रे बरोबर कोई पाप नहीं। पर जिण हृदय रे मों साच है, उण हृदय रे मों तो भगवान रो वास है। तो एक गांव रे मों एक ब्राह्मण नो घर हो। अरे। तो वे कई एक बहुत गरीब हा। हाँ। घर रे मों कसालो हो। आजीविका बड़ी मुश्किल ऊं सालती। माँ बेटो दो ही जणा रहता। माँ उण बेटे ने कहती, बेटा, अरे। अपणी जित्ती वस्ती है नी, अबे। उण वस्ती रे मों एक ही घर लार नहीं रहणो चाहिए। अरे। जावो तो हर घर जावणो, एक दिन में पूरे ही घर आप फिर नी सको नी, हाँ। तो दूसरे दिन जान आगे घरों में फिरन आवणो। अबे। पर घर है जको लारे एक ही नी रहणो चाहिए। अरे। बेटो माँ री आज्ञा री पालना करे। हाँ। पूरे गांव रे मों फिरे पण एक पायली हूं ज्यादा उणने अनाज नी मिले। अबे। अब वो कित्ती कोशिश करे तो घरे आवे जणो उण कने एक पायली धान रेवे। अबे। अब यूं करते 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 के एक दिन वर्तमान बीता है। अरे। अब वो माल मोटियार हो जावे। हाँ। माल मोटियार वे जणो उणी सगाई सगपणकार उणने परणा दे। अबे। और उण जकी लारे स्त्री आवे नी, अबे। बड़ी अच्छी पतिव्रता नारी ही। हाँ। और ब्राह्मण पुत्र है, वो भी बड़ो अच्छो आदमी हो। अबे। पर उणने लारे जकी घराली स्त्री ही नी, हाँ। वा उण ही बढ़िया स्त्री ही। अबे। पतिव्रता नारी हमेशा पति री आज्ञा रे मों ईज वेवे। अबे। आपरे पति री गरीबी देखन वा यूं नी कहवती कि थे तो गरीब हो न थे तो म्हारे में धोखो कर दियो, थे मने रुला दी, वा बात नहीं। अरे। हे पतिदेव, आप गरीब हो तो कऊं हुयो? हाँ। मैं भी आपरो सहयोग करूं, आपरे काम रे मों हाथ बटाऊं, और ए दिन हमें है जेड़ा कोई हदे ही थोड़ा ही रही। हाँ। आज दुख में हो तो कऊं हुयो, काले अपणे सुख भी हो जाई। अबे। तो वो परिवार बड़ो शांति प्रिय हो। अबे। और बड़ो प्रेम भाव हो घर रे मों। अरे सा। अब वे प्रेम हूं रेवे नी, यूं करते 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 अब एक जणो वे, उणो दो जणो वे, दो तीन जणो वे, उणो खर्चो ही थोड़ो ज्यादा वे। अबे। और तो होळे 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 थोड़ो थोड़ो जको कर्जो होण। अबे। माँ आपरे बेटे ने केवे, बेटा यूं कर, हाँ। थूं एक गांव री जगह दो गांव हंभाळ। अरे। भले चार घर बत्तो फिर। अबे। तो अपणो घर बार होरो हाली। हाँ। एक दिन उणे जको माँ रे कहणे हूं ब्राह्मण पुत्र दो गांव में फिरियो। अबे। तो वो खड़ियो जको हूती रे कपड़े रो। हाँ। पूरो पूरो दोनों साइड हूं हेंटो भरीज गयो। अबे। वो खड़ियो हेंटो भरीजियो लेन रवाने आपरे घरों में हुयो ही जो। अबे। मन रे मों राजी हुओ कि मैं कित्ता ही गोता खादा गांव विसमें, घर विसमें। अबे। एक पायली हूं बत्तो अनाज म्हारे घर में हालियो कोनी। अरे। और आज खड़ियो दोनों साइड हूं हेंटो भरोड़ो है। हाँ। और कम कम ती एक एक साइड रे मों चार पायली, दूसरी साइड रे मों चार पायली। हाँ। आठ पायली धान पे लेन जाऊं। अबे। अब वो लेन रवानो होयो अन गांव बाहर निकलियो अन घरूं तो सेटी हो 4-6 किलोमीटर। अरे। हमें कोई एक लोहार मिलियो। हाँ। और महाराज हूं रामा सामा कीना, महाराज ने कह्यो, पगे लागूं महाराज। हाँ। के आओ भाई, थे ही दूर जाओ। कह्यो महाराज, मैं तो पूरे दिन गांव रे मों फिरियो। अरे। पर आज तो मने बोणी रे जोंधा पड़े। हाँ। आज म्हारे बोणी हुई नी। कोनी। और महाराज ने कह्यो, महाराज, थोरे तो खड़ियो पूरो हेंटो भरोड़ो। अबे। थोरे माथे तो भाई मिनख राजी है, थे तो घर रा भाती हो। अबे। और जाओ जठी मिनख है जको मन हूं थोने तो घाल दे। अबे। और मैं व्यापार करूं हूं, हाँ। तो ओसे भाव में बेसूं तो म्हारा ये औजार बिके कोनी। अरे। ए महाराज, थे ही घर गृहस्थी वाला हो, थे ही घर बार लेन बैठा हो, कमूं कम बोणी तो थे मने ही करा सको। अरे। महाराज कह्यो, भाई, थारे कने रास है जका म्हारे तो सहीजे नी। हाँ। और मैं करूं कऊं? हाँ, कांई करूं? जणा उण लोहार कह्यो, देखो म्हारे कने कोटवाल है, म्हारे कने चम्मच है, कोटवाल है, चम्मच है, कुर्सी है, चाकू है, हाँ। ए तो हर घर में सहीजे। महाराज, एक, दो, तीन राज थोरे सहीजे जका औजार ले लो। अरे। और मने घणी नी तो दो धोबा धान घाल दो। हाँ। और म्हारे घणो ही होई, म्हारे हो जाई बोणी, अन म्हारे टाबरों ने मैं होरा पाळूं। अरे। महाराज, मैं मोंगन लावतो तो भळे कठों ही ले आतो। हाँ। पर मैं खुद मेहनती आदमी हूँ, धंधो करूँ और मैं चाहूँ कि म्हारो व्यापार होणो चाहिए। अरे। लोहार कह्यो, महाराज, एक दो औजार थे ले लो। हाँ। थों हंज में आवे न जित्ता थे थोरे लेन जाता रहो, बाकी है जो मैं म्हारे बेचतो रहूं, करतो रहूं। अरे। महाराज कहे तो यूं कर, एक कोटवाल, हाँ। एक चाकू, एक चम्मच ने एक कुर्सी दे दे। अरे। बे चार औजार महाराज ने दे दिया। अरे। और बदले रे मों दो धोबा हेंठो भर बाजरी दे दी, अनाज दे दियो। क्योंकि पहला मिनख तो उधार उसीणो ही करता। अरे। और उण तो है जको आप औजार दे, आइटम दे, बदले रे मों वो अनाज लियो। अरे। अब बीजो तो कोई कने थैलो हो कोनी। अरे। हाथ में लियोड़ा तो भूंडा दिए। हाँ। अब उण खड़िए रे दोनों साइड रे में दो अण में घाल दिया, दो अण में घाल दिया बे औजार। अरे। घाल परा'न महाराज आप रवाना होया। उणे मों जको अनाज हो नी। हाँ। वो महाराज बेता जणे आगो पासो हालतो। अरे। हाल'न बे औजार है जको तळिये गया परा। अरे। औजार तळिये गया, उण समय रे मों उण खड़िए रे मों सुराख हो गया। हाँ। खड़िए रे मों वे सुराख होया, बे दोणा होळे होळे ढुलतो, ढुलतो, ढुलतो ठेठ महाराज तो घरे पूग गया। अरे। और महाराज बड़ा राजी, कह्यो, माँ, आज मैं घणो हारो अनाज लेन आयो। अरे। के ला देखों नी भरों। और घर रे मों पहला ताकड़ियों तराजू तो होती, हाँ। लेकिन उणे हाथे हाथे घरे एक पौरणो होतो। अरे। और पौरणे हूँ मोटी होती पायली, अरे। अदवायली, एन बे अलग अलग है जको मापणे रा ठोम होता। अरे। और पायली हूँ बाजरी भरी तो दो पायली बाजरी हुई। हाँ। महाराज कह्यो, अरे खड़ियो दोनों साइड हेंठो भरोड़ो, दो धोबा ई तो बाजरी बीच में बेसी। अरे। पर ओ जको खड़ियो खाली कीकर होयो? अरे। वो निचली साइड देखे तो हैंग सुराख होड़ा, कह्यो, ए रास इण में क्यों घालिया? हाँ। के ए तो मैं लिया अन इण में घालिया, बाजरी तो हैंग ढुळगी। अरे। कह्यो, आपणे यूं करो, एक गांव में फिरो तो ही एक पायली मिले, हाँ। दो गांव में फिरिया तो दो पायली मिली। हाँ। अब पायली हारू पूरो गांव तो क्यों डाकीजे? अरे। कठी बारे बीजो धंधो करो देखो नी। अरे। अरे जको दो चार दिन वो घरे रेन महाराज जको कह्यो, माँ, हाँ। अब मैं बीजे काम माथे कठे जाऊं, जाऊं भगवान रे भरोसे, यूं कर थू म्हारे भातो घाल दे। अरे। तो कोई टीपण थोड़ा ही होता। अरे। गरणे रे मों दो रोटी और, हाँ। माथे कोंदो। हाँ। एन मिरसों घोट भरी उण रोटी रे दोनों रे बीच में घाल दी। अरे। एन रवाने होण ढूको, माँ कह्यो, बेटा, हाँ। म्हारी बात हुण। जावे तो है, पर हमेशा हास कमाजे। अरे। कूड़ बिल्कुल मत कमाजे। नहीं कमाणो। कठेई जावे तो हास कमान घरे आवणो। अरे। कह्यो, माँ, बिल्कुल इण बात रो मैं ध्यान राखूं और मैं हास कमान ही घरे आऊं। अरे। अबे जको महाराज उठूं रवाने होया। अरे। बेवता बेवता सुनसान जंगल रे मों गया, जठे मिनख रो मुंडो देखणे नी। अरे। और महाराज कई है के भगवान रा परम भगत था। अरे। और हमेशा सुबह उठता, जणो भगवान ने प्रार्थना करता, हे प्रभु, आप है जको म्हारी लाज राखजो। अरे। अब वारे हृदय रे मों हमेशा साच हो। अरे। और जिणे हृदय रे मों सत्य है, प्रेम है, हाँ। उणे हृदय रे मों ही भगवान रो वास है। अरे। महादेव जी और पार्वती जी हाँ। मृत्यु लोक रे मों आया और महाराज रे माथे वारी दृष्टि पड़ी। अरे। और महाराज वारा भगत हा, एन कमावण वास्ते जावे। पार्वती जी कह्यो महादेव जी ने, डोकरा, ए कमावण ने जावे है, पण अण भगत ने कमाई कठ मिली? अरे। क्यों नी आपे ही कुछ ऐसी माया रचो और माया रे जरिए इने आपे न्याल कर दो। अरे। महादेव जी कह्यो है कि भाई माया रे जरिए न्याल तो आपे कर दो, पर कुछ है जको इने सत्य वापरणो पड़ी। अरे। ओ हास रे मार्ग हाली नी, तो हो जाई न्याल, और हास रो मार्ग छोड़ दियो, तो हो जाई कंगाल। अरे। क्योंकि आपे न्याल करो तो न्याल वे कोनी। अरे। तो महादेव जी एक बुजुर्ग आदमी रो रूप धरियो। हाँ। और पार्वती जी एक है जको माल मोटियार स्त्री रूप धरियो। अरे। अब है जो दोनों महादेव जी पार्वती जी बैठा, एक चौपट है जो बिछाई है। अरे। महाराज ने जावता दीठा ने लो कियो, महाराज आवारा हिदुर जावो? हाँ। महाराज पासा मुड़िया देखे ने प्रणाम किया, के ओ महाराज हिदुर जावो? कि मैं तो धंधे जाऊं। तो धंधे जाणो वे तो धंधो मैं मारे कने रियो। अरे। कहूं धंधो थारे कने? म्हे दोनों जणा चौपट खेसो। अरे। म्हे दोनों जणा चौपट खेलो, थोने करणो है मोरो न्याय। अरे। न्याय ओ करणो कि खेल जिण समय में मारो खेल पूरो हो जावे, अरे। मैं खेल ने बंद कर दो, समापन कर दो, हाँ। उण टाइम में थोने वो फैसलो करणो कि मोर दोनों में जीत किणी हुई। अरे। महाराज कहे, मजूरी थे दे दो। हाँ। और मने तो खाली बैठो बैठो देखणो है, लास्ट में फैसलो करणो है। अरे। आपे थोरो फैसलो कर ले। अरे। महाराज कहे, एक बात थोने भळे पहला कह दूं। हाँ। फैसलो थोरो मैं कर दूं, पर मैं कहूं जको फैसलो ने स्वीकार होणो चाहिए। अरे। लास्ट रे में थे आपस रे में वाद करने ढूक जावो कि थे को जकी हासी बात कोनी तो नी बैठे। हाँ। मूं कूं जकी बात थोने राखणी पड़ी। अरे। तो डोकरे कह्यो, ओ महाराज, थे कहो जकी बात मने हरे गमे, और पण थे कहजो हमेशा हास राखन। अरे। के बिल्कुल मैं हास राखन कहूं। अब महादेव जी ने पार्वती जी हाँ। वे चौपट पासा खेलणा हुरू किया। अरे। और खेलतो, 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 खेलतो जिण समय में वो खेल पूरो वे। अरे। और पूरो होन रियो न कह्यो, महाराज, हमें मारे फैसलो करो, दोनों में हारिया कुण, जीता कुण? अरे। अब महाराज महादेव जी रे होमे जोयो तो फाटोड़ा कपड़ा पहरोड़ा, ए मोटी मोटी जटाओं बदुड़ी, मूसों बदुड़ी, क्योंकि महादेव जी रे तो ऐसो ही बुजुर्ग आदमी रूप धरोड़ो। अरे। महाराज ने ठा पड़ियो कोनी के महादेव जी ने पार्वती जी है। हाँ। और शरीर रे माथे कोरो मैल राखोड़ो लागोड़ो। अरे। एन अड़ने पार्वती जी रे हमें जोवे तो ए सोले ही श्रृंगार कियोड़ा, हूब हूब रूप री स्वरूप, एन आप जणो नक्श गहणो पहरोड़ो। अरे। महाराज देखियो, डोकरे ने जिताया तो दे कईं कोनी। हाँ। कीं नी मिले। अरे। आपे यूं करो, इण बाई ने जिता दो। अरे। इण कने इतो गहणो है तो कईं धन संपत्ति होई। हाँ। और कईं न कईं आपने इनाम रे तौर माथे दे ही दे। अरे। और महाराज विचार कर, अब हास ने तो छोड़ियो कठी लारे। हाँ। महाराज कह्यो, भाई ये बाई जीता है। अरे। महादेव जी कह्यो, रे महाराज यूं कीकर करो, जीतो तो मैं हो। अरे। थे जीता हो कि नी जीता हो, वो मने ठा कोनी, पण फैसलो किणने भळावड़ो है? हाँ। के फैसलो थोने भळावड़ो है। अरे। तो फैसलो मैं कियो न थोने स्वीकार करनो है। अरे। महाराज कहे, हुआ कईं कोनी, मने स्वीकार ही है। हाँ। एन पार्वती जी राजी परा हो, हाँ। एन आपरी है जको नथ ले परी, एन हुण महाराज ने दे दी। अरे। महाराज राजी हुड़ा। हाँ। उठूं रवाना हो गया। अरे। महाराज ने कह्यो, महाराज काले फेर आजो। अरे। और थे मोरो न्याय करजो। हाँ। अब महाराज उठूं रवाना होया। हाँ। अरे बेवतो, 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 बेवतो प्यास लागी। अरे। एन मारग रे मो कंवरा राम ने कूं एक तळाव हो। अरे। मारग रे मो एक तळाव हो, जको उण तळाव रे मो पाणी पीवण वास्ते महाराज बैठा। अरे। एन वे पाणी पीते, पीते, पीते लास्ट रे मो देखो, मुंडो साफ करना रो हाथ गरड़ियो झड़कावो। अरे। महाराज वो ओंटा नम परा मुंडो साफ करता, थोड़ा हला ओंटा नमिया ठा नी। हाँ। जेब रे मो वा नथ घालुड़ी जको दे उण पाणी रे मो। अरे। अब वा नथ पाणी रे मो पड़ी। हाँ। एन महाराज जोता ही रिया, हाथ में कईं नी रियो। अरे। महाराज मुंडो उतरोड़ा न घरे गया। माँ कहे, बेटा, हाँ। आज मुंडो उतरोड़ो दिए, मने लागे थे आज कूड़ कमायो। अरे। कह्यो, माँ, बात थारी बिल्कुल सही है, पण थने कहूँ ठा पड़े? हाँ। कह्यो, बेटा, देख तो ही ठा पड़ जावे। अरे। कि मुंडे रे माथे लिखोड़ो कहूँ है? के माँ, मुंडे माथे लिखोड़ियो तो मैं आसो मुंडो धोयो, साफ कर दियो। अरे। के वो साफ सो कियो। हाँ। मैल उतरी हुई, पर जकी चिंता री लकीरों है नी, हाँ। ए थेऊं नी मिटे। अरे। वो एक साखी रे मो के सवैये में, हाँ। कि घनघोर टकोर से मोर छुपे नहीं, तुरी छुपे नहीं, बाघ उठायो। अरे। तारों की ओट से चंद्र छुपे नहीं, सूरज छुपे नहीं, बादल छायो। अरे सा। अरे चंचल नारी के नैण छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पूठ दिखायो। अरे। अरे जोगी का बेस अनेक करो, पर करम छुपे नहीं, भभूत लगायो। अरे सा। करम पोटो रगड़ दियो वे नी, हाँ। तो ही को छुपे नी। अरे। बेटा तने देख तो ही मने ठा पड़ गयो, थे कूड़ कमायो। हाँ। कह्यो, माँ बिल्कुल बात सही है, और मैं तो वाकई में कूड़ कमायो। अरे। पर मैं अब करूं कांई, म्हारे कहूं हाथ री बात है। अर मैं हास बोलतो तो कईं हाथ नी आवतो, झूठ बोलियो जणो कईं हाथ तो आयो पण वो गम गयो। अरे। देखो, कूड़ बोलन माया संपत्ति भेळी तो कर दो, हाँ। पर उण संपत्ति री ज्यादा उम्र नहीं है। अरे। अरे दूसरे ने दुखी कर एन खुद सुखी रहणे रो प्रयास करो तो उण सुख री उम्र लंबी नहीं है। अरे। अरे वो सुख कोई काम रो नहीं है जो कि नहीं दूसरे रे दुख रो कारण बणे। अरे। इण वास्ते हमेशा सत्य कमाओ और सास कमाओ, उण सास ने कदेई आंच नहीं है। अरे। माँ ने कह्यो, माँ, दूसरो दिन मैं भळे जाऊं। हाँ। दूसरो दिन ऊगो न कह्यो, माँ, म्हारे भातो तैयार कर दे। और वो है जको भातो तैयार कीनो, दो रोटी, कोंदो न मिर्चों घोट परी न रोटी और बीच में घाल दी। अरे। महाराज हुआ रवाने। हाँ। और बेवता बेवता दे उणी जगह गया जठे महादेव जी पार्वती जी बैठा। अरे। और महाराज रो इंतजार करता। अरे। कि वो महाराज आज मोड़ो कियो? मोड़ो तो कईं को कियो, थोड़ो बहुत लेट वे गयो भाई। हाँ। तो हमें मैं खेल हुरू करूं। आओ। थोरे न्याय बराबर करणो है हो। झूठ मत बोलजो, जे झूठ बोलिया तो पछे म्हने ठा नी है। हाँ। महाराज कहे, बिल्कुल मैं हास बोलूं न हास रो ज न्याय करूं। अरे। अब महादेव जी न पार्वती जी वे आपरे चौपट पासा खेले। हाँ। और खेलतो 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 लास्ट में महादेव जी पूछ्यो, ले भाई हमें बताओ, हार्यो कुण, जीतो कुण? अरे। महादेव जी हमें जोयो जणो लाग गयो, आपणे अठे कईं को मिले, बाबा हूँ बात आऊं जणो राख हूँ भरीजो। अरे। बाई जी हमें जोयो न के नक्शा गेणो परोड़ो कईं न कईं तो देई। हाँ। अब यो नी ठा तो माँ जगदम्बे पार्वती है। अरे। कह्यो, ए बाई जी जीता है। अरे। महादेव जी कहे, झूठ तो को कह्यो नहीं? हाँ। के फैसलो मूं करूं, थे करो? अरे। के फैसलो तो महाराज थाने दियोड़ो है, तो बाई जी जीता। हाँ। और अबे जको डोकरी राजी हुआ। हाँ। और राजी हो परा आपरे गळे रे मों नवसर हार हो। अरे। वो हार है ज्यों रो ज्यों महाराज दे दियो। अरे। महाराज ने हार दियो, महाराज बहुत बड़ा राजी हुआ। अरे। कहे, अरे डोकरे ने जिताया वो तो कईं हाथ को आवतो नहीं। हाँ। एन बाई जी ने जिताया जको नवलखो हार दियो। अरे। महाराज वो हार ले परो सीधा घर हमें रवाना हो गया। अरे। और बेवतो, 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 आज पाणी बीच में को पियो। हाँ। पाणी पींदो तो के नी, वो हार कठी गम जाई तो कहूँ ठा। अरे। सीधा घरे परा जा, एन माँ ने आज अचानक आप बात करो, मैं हार लेन आयो। अरे। तो माँ कितनी राजी होई। हाँ। एन जा परो ने एक आपरे घरे सपरो, बाकी तो घर में ओळा कईं हा कोनी। अरे। सपरे माथे महाराज वो हार ने राख दियो। हाँ। एन महाराज कठी बारे जान पासा आया, हमें माँ आई है जको माँ ने वो हार सीधो बताऊं, ओ देख माँ हार लायो। अरे। सपरे माथे जोवे के ऊपर कईं नहीं, कोई पक्षी उड़तो उड़तो आयो। हाँ। उण हार ने लेन गयो परो। अरे। हार ने लेन गयो परो। महाराज है जको जोवे ओड़े सपरे ने पूरे ने जो लियो, पण हार माथे मिलियो कोनी। अरे। महाराज मन में विचार देख्यो, रे थारा भला वे थारा, हार आज घरे लेन आयो तो ई कोटा कठी नहीं गयो। हाँ। मुंडो उतरियो और माँ कह्यो, बेटा कईं होयो? हाँ। कह्यो, माँ आज धन घरे आवड़ो गयो परो। अरे। कह्यो, बेटा घरे आवड़ो नहीं गयो, तू कूड़ बोलियो। अरे। अगर तू हास बोलियो होतो, हाँ। तो घरे आवड़ो धन जातो नहीं। अरे। एन तू कूड़ बोलियो है नी, जणो घरे आवड़ो धन गयो, पक्की बात है। अरे। कह्यो, माँ, हमें कूड़ बोलियो जके में तो कोई फर्क नहीं। अरे सा। पण हमें करूं कहूं, हास बोलूं तो नुकसान। हाँ। कह्यो, तू हास बोले तो नुकसान वे, पण कूड़ बोलियो तो हमें वो नुकसान हमें कोई हो नहीं। अरे। हैं? एक धन हाथ में आन जावे वो बहुत बड़ो पछतावो वे। अरे। और नहीं हाथ आवे नी तो फिर प्रयास करो। हाँ। पर बोलणो तो हास। कह्यो, माँ, हमें मैं जरूर हास बोलूं। अरे। दूजोड़े दन दन उगो, महाराज रवाने होण ढूका न कह्यो, माँ, हमें मैं जाऊं। माँ कह्यो, बेटा देख, कूड़ मत बोलजे। हाँ। और आज कूड़ बोलियो तो म्हारे हरको भूंडो कोनी। अरे। और थने म्हारी सौगंध है। अरे। माँ आपरी सौगंध दीनी जणो उणे महाराज कह्यो, माँ म्हारी बात हुण। हाँ। आज तो धरती रा धर परा डगे, हाँ। आसमान नीसो परो आवे, सात समुद्र परा हूके, और ओ अगुणो उगे जको आथमणो सूरज परो उगे, पण मैं नी नटूं आज। अरे। और मैं बिल्कुल झूठ नी बोलूं। अरे सा। हमेशा हास रो न्याय करूं। और वा पतिव्रता नारी आन कह्यो, पतिदेव, आज म्हारो कथन थे मान लीजो। अरे। रोज थे आज्ञा री अवहेलना करो जणो थे नुकसान खान घरे आओ। अरे। और आज म्हारो कहणो मानजो, जको थारे घर में फायदो हो जाई। अरे। कह्यो, बिल्कुल भाग्यवान, आज मैं माँ रो कहणो मानूं। अरे। तो घरे में अच्छी स्त्री वे नी, हाँ। वा माँ बाप रो कहणो करते आपरे पति ने कदी रोके नी। अरे। और कुलकणी स्त्री हुई, बा हमेशा आ ई कहे कि माँ रो कहणो मत करो, बाप रो कहणो मत करो, भाई रो कहणो मत करो, बहन रो कहणो मत करो। अरे भाई री जगह भाई, बहन री जगह बहन, माँ री जगह माँ, बाप री जगह बाप, रिश्ता नाता सब सहीजे। अरे। और पत्नी री जगह पत्नी रो भी आवश्यक है, घणो आवश्यक है। अरे। लेकिन एक जणो कहवे के बे रिश्ता राखणा नी, केवल मारे में राखो, तो ए कोई संभव नहीं है। अरे। तो उणूं कई है, घर रे मों दरार पड़ जावे, उणे मों आप अकेला ही रोला। अरे। वा पतिव्रता नारी और कहो कि माँ कहो न जको कहणो करणो। हाँ। तो थोरे घर रे मों भलो हो जाई। अरे। वे जको महाराज उठूं रवाना होया, आपरे भातो ले लियो हाथे। हाँ। सीधा उठे गया न महादेव जी न पार्वती जी अडीकता ही हा। अरे। कहो महाराज आज मोड़ा आया? आज थोड़ो मोड़ो वेग्यो। हाँ। अब महाराज बाई जी रे होमे नी जोवे, क्योंकि होमे जोयो तो को नी नो मन, के मन लोभी, मन लालसी, मन संसल, मन सोर। सोर। अरे मन के मते नहीं हालणो, वो पलक पलक मन और। और। के मन रे लारे हमें नी हालणो। हाँ। क्योंकि मन तू मेरी मान ले, बार बार कहूँ तोय। अरे हरि भजन बिनो तेरो निस्तारो नहीं होय। होय। निस्तारो नहीं होय, गुदड़ा खातो जावे। जावे। अरे इण भव सागर रे मायने सतगुरु बिना कौन छोड़ावे? छोड़ावे। प्रताप राम सत कहते हैं। अरे। घट में लीजे जोय। जोय। अरे मन तू मेरी मान ले, बार बार कहूँ तोय। तोय। हे मन, तू हमें मारी बात मान ले। हाँ। मन ने समझायो। हाँ। मन ने दृढ़ कियो। और नक्श गहणो देखियो तो ये आप जीव नी टिकायो। अरे। ज्यों ही वो खेल पूरो होयो। अरे। एन रोज ही डोकरो ही जीतता। अरे। पर डोकरे ने जितावता कोनी, बे तो कह देता कि बाई जी जीता, झूठ बोलता। हाँ। अब जिण समय रे मों डोकरो जीता है। अरे। एन उण समय रे मों वो खेल पूरो होयो। अरे। कहो महाराज मारो न्याय करो। अरे। अब मारो दोनों रे मों जीतो कुण? हाँ। जणो के डोकरा आज तो थे जीता। अरे। और महादेव जी उण खुशी रे मों उछलिया। हाँ। अरे धड़ाधड़ नाचणो जको हुरू कर दियो। अरे। अरे महादेव जी रे हणगार कहणो। हाँ। राख रो। अरे। भस्मी रो। अरे। के भस्म लगावत शंकर के, आई लोचन बीच पड़ी झरके। झरके। जिनकी फुंकार शशि को लगी, अमृत बूंद पड़ी धर पे। धर पे। अरे वन राय जग्यो गण राय उठ्यो, सखी खड़ी अपने मंदिर पे। अरे त्र्यंबा के सुत भाग गए, जब गवर हंसी मुंह यूं करके। अरे। महादेव जी रे सणगार है जको वनी रो है। हाँ। और बा राख ले परी न उण शरीर रे माथे यान पूरे पूरे राखोड़ो लगा दियो। हाँ। राखोड़ो लगाया, धुआं धोर कर दियो। महाराज कह्यो रे कटे डोकरे रो नाम लियो। हाँ। एन ए राखोड़े रे मां यूं लुटे। अरे। डोकरे कह्यो महाराज अठे आओ। अरे। थाने मैं कई कई इनाम में देऊं। अरे। महाराज उठे नेड़ा आया। एन डोकरे ने कहे थोरे देणो वे नी, जको ही थे थोरे मने दे दो। अरे। अब डोकरे कहे जाओ मारे धूणे रे मों। हाँ। थाने पहली चीज कोई लादे नी। अरे। जकी थे थोरे ले लीजो। अरे। महाराज जा परान वो धूणो खोदियो। हाँ। के मूं एक हाप निकलियो। अरे। एन महाराज दौड़न पासा आया। हाँ। के मारे को सही जन थोरो कई इनाम। अरे। के डरो मती, हमके जाओ। हमके थाने लादे जको ले लो। दूजी बार जान वो धूणो खोदियो के एक तोंबे रो पेयो लादो। अरे। के वो एक टको लादो है। के वो महाराज थोरे वो घणो ही हुई थे तो ले जाओ। अरे। महाराज के वो डोकरे घणी बहसबाजी को करणी ने हापड़ लारे छोड़िया तो अपन जीव तो नी खा दे। हाँ। महाराज आपरे रवाने आया उठो मन रे मों विचार आयो। अरे। बाई जी ने जिताया, जदे तो बेशकीमती गहणो गोटो दियो। हाँ। एन डोकरे ने आज जिताया, एन अपने तो ए जको आज कई मिल्यो कोई नहीं। नहीं। और वो तोंबे रो पियो इने करो को। अरे। मन रे मों बेते बेते आप जाणो ये सद्बुद्धि आई। अरे। वो कहे कि दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान। अरे। दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान। अरे तुलसी दया मत छोड़िए, जब तक घट में प्राण। अरे। धर्म रो मूल कहूँ है? दया। हाँ। पाप रो मूल कहूँ है? अहंकार, घमंड, अभिमान। अरे। यानी आप जाणो मन रे मों दया हुई, हाँ, तो हमेशा धर्म करने रो मन हुई। अरे। मन रे मों अहंकार, घमंड, अभिमान होयो, हाँ, तो हमेशा उणु पाप ही हुई। अरे। हकरा काम नहीं वे। अरे। मन रे मों यो विचार आयो, अण पे रो यो करो कटी धर्म कर दो। हाँ। उणी जकी तलावड़ी में वो नथ गमाई नी। हाँ। उण तळाव रे कने जान पाणी पीवण रो विचार कियो, अन जड़े कोई मछुआरो मछलियां पकड़तो। अरे। अन उण जाळ रे मों रंग बिरंगी मछलियां देखी न कह्यो, अण मछलियां ने कऊं करी भाई तू? महाराज पूछ्यो। हाँ। के अण मछलियां ने बाजार में ले जान बेचों। हवे। बदले रे मों 2 रुपया आई, उणूं मारे घर रो गुजारो हला। हवे। के यूं कर, ए बाजार में बेचे तो चार मछलियां तू मने दे। अरे। और एक पइयो दूं, अन टके री किती मछलियां आई? के अण टके री मछलियां आई के तीन। के तीन दे दो। अरे। अन वो टको परो देन तीन मछलियां रंग बिरंगी ले ली। हाँ। अब महाराज देखियो, इतो तो धर्म करो। हाँ। ए मछलियों पासी पाणी में छोड़ों, आपणे धर्म होई और जिंदगी बसी, 2-4 दिन वत्ती जिंदगी जी। अरे। बाकी ए मारे जका तो आपों क्यों रे? हाँ। महाराज बे मछलियों पासी छोड़ता ही आ। हाँ। अन एक मछली बा पाणी रे मों मछली बारे आवे नी। आवे। तो मछली तो जीवन ही पाणी है। हाँ। और बा उलागती उण समय में नथ खादोड़ी जको बारे पड़ गई। महाराज देखियो अन कह्यो, आ नथ इण मछली रे पेट रे मों। हाँ। और आपणे इण तळाव रे मों पड़ी मछली आ गिटी है, आज आपणे हाथ आई री। अरे। अन वो एक पइये रो धर्म कियो, यानी जिण दिन मिनख रे मन रे मों धर्म करणे रो इयो है जको आई नी विचार, हाँ। उण दिन उण सब कुछ और रा और हो जाए। अरे। अब अच्छो काम करी तो मन रे मों संतुष्टि मिली। हाँ। और रात होता ने बढ़िया नींद आई, मैं कोई बढ़िया काम कियो। हवे। अब महाराज मछलियों ने पाणी में छोड़ दी। हाँ। और बा नथ लेन राजी राजी है जको घर में रवाना होया। अरे। अब वे घर में रवाना होया, ठेठ घरे गया न माँ उण बेटे ने आवतो देख न कह्यो, बेटा आज राजी घणो दीहे, आज हास कमायो। हवे। कह्यो, माँ थने कऊं ठा पड़े, बस थारे मुंडे में देखती ठा पड़ गई। हाँ। क्योंकि उदास होड़ो चेहरो केड़ो वे और खुशी में चेहरो केड़ो वे, मने सब पतो है। हाँ। आज थे हास कमायो? बिल्कुल माँ, आज मैं हास कमायो। अरे। तो हास कमायो तो थारो भलो ही हो जाई। हाँ। कह्यो, माँ आज मारो अन आपणो हेंगों रो भलो हो गयो। अरे। क्योंकि आज मैं हकीकत सही न्याय कियो, रोज तो यूं ही झूठ बोल देतो। हाँ। आज मैं लालच ने छोड़ सही न्याय कियो, जणो मने एक तांबे रो टको दियो। अरे। उण टके हूँ मैं धर्म कियो और धर्म कियो जणो बा गमियोड़ी नथ मने पासी लाद गी। अरे। अब कह्यो, हमेशा अच्छो काम करो, पुण्य करो, दान करो, धर्म करो, और उणूं है जको हमेशा अपणे घर में बरकत होई। अरे। महाराज उण दिनों दान पुण्य और अच्छो काम करणो शुरू कर दियो। अरे। हमेशा दूसरे हित में पर उपकार रो काम करे। हाँ। ए तुलसी री सेवा करे। अरे। भगवान री आराधना करे। और एक दो दिन बाद में विचार आयो। अरे। के डोकरो बे जको बाई तो उठे बैठा यां जान जोन तो आवों। हाँ। उठे जोवण वास्ते गया, उठे तो कोई चौपटा न कोई निसोणा न कोई धूणा कईं नी है। हाँ। जणो महाराज आन घरे आन माँ ने बात करी, माँ मैं जोवण ने गयो, जको रो मैं न्याय करतो उठे तो कईं है ही नी। अरे। उठे तो उबड़ खाबड़ जमीन पड़ी तो उण जगह वो धूणो, उठे पे चौपट मंड्योड़ी वे कठे? हाँ। जणो कह्यो, अरे कोई न कोई चमत्कार होन थाने भगवान दर्शन दिया। अरे। उण दिनों महाराज भगवान री माला फेरणी शुरू करी। हाँ। और तुलसी री पूजा करणी शुरू करी। अरे। एक दिन महाराज तुलसी री पूजा करने गया, उण तुलसी री माथे वो हार पड़्यो। हाँ। वो हार कोई पक्षी है जको उड़ता उड़ता उठे ले जा नोख दियो, महाराज ने वो मिल्यो। हाँ। महाराज वो हार लेन आया, के माँ हार ही मने मिल गई। अरे। के अब थारा किस्मत जाग गया, अब थारा भाग्य उदय हो गया। अरे। हमेशा अच्छो काम करो और दिल साफ राखो तो हमेशा अच्छो ही वेला। अरे। क्योंकि भगवान रे घरे देर तो है, हाँ। पर भगवान रे घरे अंधेर नहीं है। जद कह्यो है कि सास बरोबर तप नहीं, झूठ बरोबर पाप, अरे जिनके हृदय सास है, उनके हृदय प्रभु आप। आप। जिण हृदय में सास है और सास कमावे नी, उणने भगवान कदे आंच नहीं आवे। भगवान कहवे कि तू कर वही जो मैं चाहूं। हाँ। तू कर वही जो मैं चाहूं और होगा वही जो तू चाहे। अरे। तू करता वह जो तू चाहता है, लेकिन होता वही है जो मैं चाहता हूँ। अरे। तो एड़ी बात ही, हाँ। जेड़ी आपे बूढ़ियों कनूं सुणी, उण प्रकार हूँ सुणाई है। अरे। और अपणे हेंग भाई सेणों निवेदन है, आपने अगर आ बात वीडियो पसंद आए तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, क्योंकि इण चैनल माथे हर हफ्ते आपने बहुत ही सुंदर बढ़िया हूँ बढ़िया बात सुणावणे री कोशिश करूँ। आप सब भाई सेणों रो बहुत ही बढ़िया अच्छो प्यार मिल रियो है, एड़ो ही प्यार आप देता रहिजो और निरंतर सुणता रहिजो इण पुराणे जमाने री बातों ने। आप सबने हरिओम, जय महादेव जी री, भगवान आप सबने सुख दे।